टोनहीन मन अत्याचार करके राखे दादा, टोनहीन। जय जोहार संगवारी हो, आज मैं बात करिहां संगवारी हो टोना जादू करने वाली टोनहीन मन के बारे म। मोर बाबा मोला का कहत हे ओ दिन, बेटा कहत हे, अमावस के रात हे, आज कहूँ झन निकलबे, आज के दिन टोनहीन मन झुपथे बिना कपड़ा ओन्हा के रे। मैं कहें, अच्छा, बिना कपड़ा ओन्हा के झुपथे बाबा? हव कहत हे। त मैं कहें, ओसना म तो बाबा मोला चेक करेच बर लागही के सही जन नोहे ते ह। मतलब गलत मत समझा, अब सही जन गलत तो कहे म थोड़ी विश्वास कर लेव भाई, हम आजकल के लइका मन देखबो नहीं तब तक। तहाँ ना मैं कहें, बाबा आज तो देखे जहाँ मैं, त बाबा का कहत हे, मत जाबे रे, अगर ओमन झुपत झुपत तोला देख डारही ना तो ओतकेच बेर खा दिही जाने। मैं कहें, कोई बात नहीं बाबा, मैं देख लहां, ओकर बाद मोला खाही ना, चल जाही। मत जाबे बेटा, मत जाबे कहत। मैं कहें, जहाज। त हमन चार पांच झन टूरा मन प्लानिंग करेन के आज जाबो अउ चेक करबो के टोनहीन मन सही झुपथे का, आज नहीं झुपे के। त हमन न छह सात झन टूरा निकलेन, मोबाइल म वीडियो चालू करके निकलेन, ताकि आज टोनहीन लोगों ले भेंट डारबो, तेमन के एमएमएस वीडियो बना के वायरल करना हे। आ यार, टोनहीन मन हमन के जीना हराम कर दे पूरा, सब आदमी मन के। तै जैसे अच्छा काम करे कहिबे ना, तै टोनहीन मन नजर लगा के तोला गिरा दिही। त मोर तो दिमाग सरक गे। मैं कहें, नहीं बाबा, अच्छा वाला मौका हे। मैं कहें, आज तो हमन वीडियो बनाबो अउ ये मैडम मन ला, मतलब ये टोनहीन मन ला धर डारबो, ते मन के वीडियो रिकॉर्डिंग करबो अउ स्पेशल वायरल करबो इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब सब म। तेकर बाद जो यूट्यूब से या कहूँ मेर से पैसा हे वीडियो वायरल के, ते पैसा सब पार्टी करबो बाबा। आज तो टोनहीन मन हो गे। तहाँ हमन निकलेन चार पांच झन टूरा एक साथ वीडियो रिकॉर्डिंग करके। त टोनहीन मन ला पता चल गे के टूरा मन आज वीडियो रिकॉर्डिंग करत घूमत हे गाँव म कहिके। सब टोनहीन डर म कम्बल गोदरी ओढ़ के सूत दिस झुपई ला बंद करके। अब हमन दिया बार के खोजत हन टोनहीन। एक झन टोनहीन भेंट डारे हन गाँव म गा, सब सूते रहिस। जाके सबे घर म चेक करेन, जतका जानत हन ना के दे दे मन टोनहीन के, सबके घर ला जाके झाँक के फिर चेक करके देखेन, त सब घर के लाइट बंद। त मैं मोर दोस्त मन ल कहत हंव, देखत हव बे, टोनहीन मन के आज पूरा फट गे, ए मन के आज बत्ती गुल मीटर चालू हो गे। त मोर दोस्त चना पुटरूस का कहत हे, आ यार मजा नहीं आइस कहत हे, एक झन टोनहीन नहीं भेटेन कहत हे, एको झन कम से कम भेंट डारे रहतेन, एक ठे बढ़िया नहीं लागिस बे। मैं कहें, सब समझत हंव बेटा, तोला का बढ़िया नहीं लागत हे, देख डारे रहते त बढ़िया लागे रहतिस। अउ देख डारे रहते खा दे रहतिस त रे सारा। त का कहत हे, कोई बात नहीं कहत हे, कतक दिन ला जीतेन त काल देख के मर लेतेन कहत हे। सारा भैया। तेकर बिहान दिन एक झन टोनहीन ह संगवारी हो मोर ना बड़का दाई लागथे, त ओही ह मोला बिहना पूछत हे, हरे कहत हे, तुमन रथिया कैसे घूमत रहा चार पांच झन टूरा कहत हे। त मैं कहें, बड़का दाई, हमन ना वीडियो रिकॉर्डिंग करत रहेन हो, बन गे तैं नहीं निकले रहे रथिया ना, तोरो रिकॉर्डिंग हो जाए रहतिस। भड़वा सा कहत हे। वो कल के बात कल रहिस हे बड़का दाई, तैं निकले नहीं हो, हमन तोला खोजत रहेन। त का कहत हे, काबर खोजत रहा कहत हे। असने खोजत रहेन के बड़का दाई असन थोड़ा हंसी मजाक कर लेतेन, तोरो वीडियो रिकॉर्डिंग कर देतेन कहत हे। त तुमन ठीक नहीं करत कहत हे, अपना पंचायत जुड़ी हे त तुमन ला पर जाही दऊ हो कहत हे। मैं कहें, कोई बात नहीं, परन दे, मैं कहें, पंचायत का उखाड़ ली, पंचायत के आदमी मन ला खुद रोज भूत धरत हे। ओमन अउ उल्टा हमन ला सपोर्ट करी। हमन गाँव म अगर कोई कुछ कर देथे नहीं त ओला झर्रफ ले बिहान दिन पर जाथे यार। टोनहीन मन परोइत दिही ओला। एक घ पंचायत म एक झन मन लड़ाई झगड़ा हो गे, त अगला आदमी जाके पंचायत म कह दिस कि ओ फलानी टोनहीन मोला झगड़ा करत रहिस। त पंचायत के मन ल घलो शक हो गे, ठीक कहत हे तुमन 5000 देवा के। त 5000 ते दे तो दिस, तहाँ रथिया जतका पंचायत म रहिस ना, ततका झन ल परोइस घर घरी। बिहान दिन सब दौड़ दौड़ के, दौड़ दौड़ के मरघट्टी खेत जावय। अउ ओ ह ना कुर्सी लगा के मस्त देखत रहिस टोनहीन ह। तसने हमर गाँव के टोनहीन मन, कोई कुछ ओ तरफ गोठिया दिही ना, ते मन ल पर जाथे बिहान दिन। 5 के 10 भर वाला हे, एक से एक टोनहीन पड़े पड़े। अउ एक झन टोनहीन ह, घर म ते सुते रहिबे, त घर म हे भेज देथे बिलई। अउ बिलई आही, मियाऊं कहत रहिथे। काकर नी फटही बतावा? हई? साला ले तो ऐसे देख के डर लागथे बिलई मन ला, अउ ऊपर से मन मियाऊं कहत रहिथे। अब मियाऊं कहथे त मोर मन मियाऊं हो जाथे डर म। मोर तो बक नी फूटे डर म। घर के मोला मार मार के उठाथे, "उठ रे, उठ रे, का हो गे रे?" मैं, "कच्छु नहीं हो, कच्छु नहीं हो, मैं भगवान ला सपनात रहे।" टोनहीन मन ला देख के सबेच के मन बिट्टा हे। अरे टोनहीन मन अइसे ना तो दिखय नहीं सामने में, ते दिक्कत हे। दिख जातिस ना तो कनबोज्जा ल मैं मार देंव मन के। तै टोना जादू लगात हस, चल कोई गलत तोर साथ करत तेकर ऊपर तै लगा जी, समझ आथे। जे ह तोला बढ़िया गोठियात हे, दीदी, दई, बहिनी, भैया, भौजी कहत हे, तिहू तक ला टोना जादू करत हस। तै कर, मैं नहीं कर कहिके नहीं कहत, तै कर, जे तोर ऊपर गलत करत तेला कर। निकता आदमी काबर करत हो, भुसकंडी हो। मतलब आने कह सकत रहे भुसकंडी के बदला, लेकिन भुसकंडी कह दे, फिर भुसकंडी के बदला आने कह दे रहे, तुमन ला गलत लाग जाए त हमर वीडियो नहीं देखता। ओकरे भुसकंडी मुसकंडी लुसलंडी कहत रहता। टोनहीन मन अत्याचार करके राखे दादा। टोनहीन, ए टोनहीन दादा, टोनहीन दादा। जय जोहार संगवारी हो, बढ़िया लागिस होही वीडियो हा त चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लहा, त तो नेक्स्ट टाइम अपने कॉमेडी वीडियो आही त तुमन देखिहा अउ मया दुलार दहा। त ठीक है, मिलथन नेक्स्ट एपिसोड मा। जय जोहार, जय छत्तीसगढ़, चोंगो रोंगो।